संगवारी हो, स्वागत हे हमर मन के एक नवा वीडियो म। त संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अगर आप मन भी काम करना चाहत हव अउ आप मन भी एक हीरो बनने के सपना हे आप मन म भी, त संगवारी हो, ये वीडियो ला जरूर देखव। आप मन ला मैं बताने वाला हूँ कि कैसे आप छत्तीसगढ़ी फिल्म म हीरो बन सकत हव। त संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ म जोरों शोरों से चलत हवे अभी इंस्टाग्राम अउ यूट्यूब मन के अउ इंस्टाग्राम के इन्फ्लुएंसर मन ला अभी भरे के तैयारी चलत हे। जितना हमर छत्तीसगढ़ी फिल्म म हवे, ओमन पूरा इंस्टाग्राम के इन्फ्लुएंसर, यूट्यूब के कॉमेडियन, अतना जितना हे ना, ओला पूरा भरे के कोशिश करे गे हे। अउ ज़्यादातर यही मन ला देखे के ला मिलत हवे। त संगवारी हो, आप मन अगर हीरो बने के सपना हवे, अगर आप मन कोनो दूसर में इंटरव्यू दे ला जात हव या अगर बाहर जात हव, हीरो बनना है इसी करके, तो बाहर मत जाओ। अपन यूट्यूब म अउ इंस्टाग्राम म काम करो अउ जितना अपन टैलेंट ला हो सके त यूट्यूब अउ इंस्टाग्राम म दिखावा। अउ इंस्टाग्राम अउ यूट्यूब म कहूँ अच्छा खासा आप मन के फॉलोअर्स हो गे, अच्छा खासा आप मन के फैन फॉलोइंग बढ़ गे, त संगवारी हो, बिल्कुल 100% आप मन ला एक छत्तीसगढ़ी फिल्म म काम करे ला मिल जाही। अभी जितना भी आप मन देखत हवा, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडियन स्टार हे, छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर हवे, जितना भी फेमस फेमस लोगन म हवे, ओमन पूरा छत्तीसगढ़ी फिल्म करत हवे। चाहे वो सिंगर की बात करी, चाहे हमन कॉमेडियन की बात करी, चाहे इन्फ्लुएंसर की बात हुई, आप मन ला बताए के जरूरत नहीं है, बहुत सारे ऐसे हवे। अमलेश नागेश ये दौर ला स्टार्ट करे रहिस अउ अपन एक दम म एक हीरो बने रहिस हे, अउ वहाँ ले फिर ये सिलसिला चलत गइस हे कि जितना इन्फ्लुएंसर हे, जितना कॉमेडी स्टार हे, जितना वायरल बॉय हवे ना, ओला सब ला लाओ अउ एक छत्तीसगढ़ी फिल्म म यहाँ मौका दो, ऐसे टाइप की कुछ अभी हमर छत्तीसगढ़ म चलत हवे। त यही बात मैं कहना चाहत हूँ कि आप मन अगर छत्तीसगढ़ी फिल्म म काम करना चाहत हव, त बिल्कुल आप मन बाहर मत जाओ, रायपुर मत जाओ काम करे बर, मोला हीरो बनना है इसी करके बाहर नहीं जाना है। आप मन यूट्यूब अउ इंस्टाग्राम म अपन टैलेंट ला दिखाना है अउ फैन फॉलोइंग अउ फॉलोअर्स ला बढ़ाना है अउ ऑटोमेटिक के छत्तीसगढ़ी फिल्म म हीरो बने बर तैयार हो जाना है। त ये जानकारी आप मन ला कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके बताओ। अउ चैनल पर पहली बार आए हो तो चैनल ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। चलो मिलथन अगले वीडियो म।